और राज़ी खुदा जे करणो थी वठ दर हुसैन जो करणो थी वठ दर हुसैन जो राज़ी खुदा जे करणो थी वठ दर खुदा जे करणो थी वठ दर हुसैन जो राज़ी खुदा जे करणो थी जो राज़ी वठ दर हुसैन जो राज़ी खुदा जे करणो थी वठ दर हुसैन जो राज़ी खुदा जे करणो थी वठ दर हुसैन जो मौला जे करणो थी वठ दर हुसैन जो राज़ी खुदा जे करणो थी वठ दर हुसैन जो जन्नत खवद अज़ीम आहे घर हुसैन जो बिस्मिल्लाह सखिन जो दरबार आ पेरियों चयो नियत खुलूस जे के नजर ते आया के कंबर बनया के सलमान बनया के अबू ज़र बनया के हुर बनया के कलंदर बन जीवे ताज दुआओं पाजे ज़हन में रखो वडा करीमन वडा सखियन किए अचो तो बुधाया मिसरे जे रंग में तकदीर जे कलम के जिया चाहे हलाए राह बगदई औलाद मुक़द्दर तो जगाए बिस्मिल्लाह तकदीर जे कलम के जिया चाहे हलाए बगदई औलाद मुक़द्दर तो जगाए नानो जहान ते आए सरवर हुसैन जो नानो जहान ते आए सरवर हुसैन जो हम शक्ल पैगंबर आहे अकबर हुसैन जो खुशकिस्मत ना हुआ कौम जे जो अली इमाम ओ खातिन शाम सोची समझी पीर बना उहो पीर न बना जेके चाव रंग में बूटियों ही नजर माशाअल्लाह जियो उहो पीर बना तुझी लाश तुझी कब्र ताईं न वने अली जी कुर्सी अग में लगी वने अचो तो उन्हनि खे सलाह था ॾियूं मिसरे जे रंग में उन्हनि खे सलाह था ॾियूं कहिड़ी हो मुर्शिद जे करणो तोखे ज़हरा जो लाल कर खाई तो पियो हुसैन जो खाधो हलाल कर जियो हैदरी बिस्मिल्लाह मुर्शिद जे करणो तोखे जो लाल कर खाई तो पियो हुसैन जो खाधो हलाल कर कर विरद सुबह शाम तो हर हर हुसैन जो विरद सुबह शाम तो हर हर हुसैन जो खैरन के छड़े थी अजनो कर हुसैन जो मौला कबूल फरमा बिस्मिल्लाह लतीफ सरकार फरमायो अगियो दबान दमणन के मोट अचो हाणे समझणो मिसरो तव्हांखे पाण खे अॻियो कंहिंजो बा कंहिंजे मणनि खे मोट मिसरो तव्हांखे समझणो आहे बेहतरीन शाइर मिसरो लिखियो आहे छा उहे बि मुसलमान जंगुन में भॼी विया सरदार मुस्तफा के छॾे जग में रुली विया वाह वाह सलाम आहे तव्हांजो ॿुधण मौला सलामत रखियो बिस्मिल्लाह अॻियां लफ़्ज़नि ते तवज्जो कंदव तॾहिं लुत्फ़ ईंदो बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह उहे बि मुसलमान भॼी विया सरदार मुस्तफा के छॾे जग में रुली विया अफ़ज़ल उन्हनि खां थी वियो आहे हुर हुसैन जो थी वियो आहे हुर हुसैन जो हुर वांगुरु ज़िक्र तो बि कंदो कर हुसैन जो आखिरी मिसरो आई दुआ मौला हुसैन बानियान जी हिम्मत पंहिंजी पाक दरबार में कबूल फरमाए मिसरो रहे थो मां ॿुधायां तव्हांजो